अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी है जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनो गुरु भाई बहना, एक नगर में एक राजा साहेब हलखन, राजा साहेब हलखन गुरु भाई बहना था। राजा साहेब के संतान एगो ना हलखन, ना बेटा ना बेटी, एगो कुछ ना हलखन। राजा साहेब शादी बियाह कैलखन हलता 5 साल रानी पर बस हलखन, तो हुनका के एको गो न बेटा न बेटी कुछ न होल गुरु भाई बहना। तब गांव के लोग कुल कहे लगलखन कि ए राजा साहेब सुना ना, तोहरा के इतना धन संपत्ति एगो दूगो तीन गो चार गो 10 गो बियाह तू कर लेबा तो तोहरा के संपत्ति के कमी हो जितो। राजा साहेब तू तो बियाह कर ले ला ना राजा साहेब, जे तू काहेला इतना दिन असरा देखल कर रहा। गुरु भाई बहना, पहले के लोग कुल 10 आदमी के बात माना हलखन, अब के लोग हखन जे अपने अपने के मनमौजी काम कर ले हखन। गुरु भाई बहना, सब के बात सुन के राजा साहेब दूसरा शादी कर लेलखन। तो गुरु भाई बहना दूसरा शादी जब कर लेलखन ता राजा साहेब के दूसरियो रानी से न शादी लड़का बुतरू होल, कुछ न होल, बाल बच्चा कुछ न होल, ना एगो बेटा ना बेटी कुछ न होल। दूसरियो रानी 2 साल 3 साल बस अलखन तो हुनको से न होल। तो राजा साहेब के फीन कुल कहे लगलखन कि राजा साहेब अरे तोहरा के धन संपत्ति के का कमी है को जे तू शादी ब्याह ना कर रहा, अरे तू दूसरा शादी फीन कर रहा तीसरा। राजा साहेब फीन तीसरा शादी कर लखन गुरु भाई बहना। तीसरा शादी कैलखन ता तीसरा शादी में ओहो रानी से ना होल बाल बच्चा। तीसरा रानी 4 साल बाद साल खन ताइयो ने हुनखा के होल। तब राजा साहेब 4 साल के बाद फिन गुरु भाई बहना चौथा शादी कर लेलखन। ता चौथा शादी कर लेलखन ता चौथो रानी के ना बाल बच्चा होल। कुछ दिन चौथो रानी बस गलखन तो लेकिन गुरु भाई बहना पिछली रानी हलखिन जे महादेव के शिष्या हलखन, बहुत बड़ा भक्त हलखन, पूजा पाठ कर हलखन, अपन घर ही में मंदिर बना के और पूजा कर हलखन, महादेव के आसनी लगा ले हलखन और महादेव से विनती करते रहा हलखन। मंदिर में चल जा हलखन, पूजा पाठ करे लगी, जल ढारेला, भांग धतुरा सब लेके आई। 3 गो रानी हलखन जे कुछ न कर हलखन। तो गुरु भाई बहना गर कैले कुछ ना मिला है, गर पूजा पाठ कैले कुछ न मिले है। घंटी बजौला से का महादेव विनती सुन लेथान। एगो अगरबत्ती लेके घंटी बजा रही है, जब आत्मा में महादेव के ना रखा तब महादेव सुनथान। महादेव शिष्या के अपन सब देखा हखन कि कौन शिष्या हमार भक्ति है, कौन शिष्या हमार दया मंगल करे है, कौन चर्चा करल करे है, कौन नमन करल करे है, सब महादेव देखा हखन गुरु भाई बहना। छोटकी रानी तो बहुत पूजा करलखन, बहुत बड़ा भक्त हलखन गुरु भाई बहना, लेकिन 3 रानी हलखन जे कुछ न कर हलखन। गुरु भाई बहना एक दिन महादेव अपना जोगी के भेष बदल के और राजा साहेब ही चल गेलखन। और राजा साहेब ही गेलखन गुरु भाई बहना ता मंगा हखन की बेटा भी इच्छा दे दा, बेटा भी इच्छा दे दा। तो बड़की रानी तो ला के गुरु भाई बहना भर थरिया चावल ला के देवे लगलखन। जे कहलखन का बाबा की तोरा से भी इच्छा हम ना लेबो, जे कहलखन। त राजा साहेब अलखन देवे। राजा साहेब के जाके रानी कहलखन कि ए राजा साहेब सुना ना, एगो बाबा अलखन हा जे बाबा तो भिक्षा ना ले हखन आ खोजा हखन दूसरा कोई के जे चलहू बाबा के भिक्षा दे देबू, जे कहलखन। राजा साहेब भिक्षा लेके अलखन देवेला। त कहलखन का महादेव बाबा कि जैसन तेरी जैसा मेरी, अरे जैसा रानी बांझले आ जैसे राजा साहेब तो बांझे हखा। इतना ताना दे के बाबा आ चल गेलखन, चल गेलखन गुरु भाई बहना चल गेलखन। त राजा साहेब के बहुत मन में तकलीफ लग गेल कि बाप रे हमरा के तो ई बाबा एलखन जे का कह देलखन। गांव के बगल में बगीचा हले, जे बगीचे तर एक महादेव के मंदिर हले। अब राजा साहेब तयान पानी त्याग दिलखान आ त्याग के गुरु भाई बहना मंदिर में चल गलखान। और मंदिर में जब चल गलखन ता बैठ के महादेव के मंदिर में बैठ के ऐसे रोबल कर हखन माथा पर हाथ धर के। एक बाबा एलखान और बाबा एलखान गुरु भाई बहना ता शिवे गुरु हखान साधु के रूप में बैठाल खान। आ काखन ये बेटा तू काहेला रोबहा बेटा, बोला बेटा तू काहेला रोबहा। कलखन बाबा हम यही ला रोबही की जंजाल भार रहले लेकिन ई धान ना भाल हले। जंजाल रहा था हमरा 10 गो 20 गो बाल बच्चा तो हमरा के कोई फर्क ना हले, लेकिन इतना हमरा धान रह के बेकार है बाबा। हमरा के एको गो संतान ना हको बाबा, ना हमरा के एगो बेटा हो ना हमरा के एगो बेटी हको, आ धान से इतना भारल ही हो बाबा। कहलखन कि ये बेटा अरे तोहरा के होती संतान बेटा, ई काहेला तू रोबही, तू चुप रह। बाबा तो अपन झोली से एगो जड़ी निकाल के दे दिलखन गुरु भाई बहना आ दे के बोललखन का ए बेटा ई जड़िया चारों रनिया के तू पीस के पी लेबे कहिया त तोहरा के संतान हो जैतो। जे कहलखन गुरु भाई बहना की। अब तो राजा साहेब मंदिर से उठ के आ गेलखान आ जाके कहखन रानी रानी चारो रानी जे जड़ी ले लियो हा, अरे मंदिलिया में गेलिया त एक बाबा हलखिन और वहे बाबा जड़ी दे दिलखुन हा कि तीनों रनिया पीस के पी जीथन त तोहरा के संतान हो जैतो। जे कहा अखन जे पी जइहा रानी। कहलखन कि ठीक हो राजा। छोटकी रानी महादेव से दया मंगल कराल खान रूम में अपन आ तीनों रानी सोचलखन कि ए अरे छोटकी रानिया ना जानल कि सुनलकै, अरे मंझली अरे संझली अरे हमनी तीनों मिल पीस के आ पी जो आ छोटकी के छोड़ दे। उ कुछ छोटकी सुनलखन गुरु भाई बहना आ कुछ जानलखन कि जड़ी तो पटी पर पीस के आ पियल हके। तीनों तो रानी पीस के पी ललखान आ छोटकी रानी जब दाया उया मांग के नमन उमन करके एलखन गुरु भाई बहना ता काखन ये दीदी अरे जड़िया राजा साहेब दिलखन जे दान पियला हमहू के पियम। कहलखन ना जड़ी कहाँ से हको, जड़ी ना हको, हमनी सब पी गेलियो। कहलखन ओ ठीक है। छोटकी रानी तो कुछ ना बोललखन गुरु भाई बहना। वो का कैलखन कि पाटी लोढ़ी धो लेलखन आ धो के आ वही वाला पी गेलखन। पी गेलखन गुरु भाई बहना ता मन में रखले रहबा दगाल आ एक अगरबत्ती जला देबा ता तोहरा के महादेव दाया कर देथुन ना करथुन। पाप मन में रखले हलखन तीनों रानी की तीनों हमन सब पी लेबा आ छोटकी रानी के ना दिलखन। अब तो कुछ दिन के बाद तीनों रानी के फैल हो गेल जड़ी बूटी आ छोटकी रानी गर्भवती रह गेलखन। तब गुरु भाई बहना छोटकी रानी गर्भवती रह गेलखन जे तीनों रानी जानलखन की छोटकी रानी तो गर्भवती है, तब हमनिन के का लगैथन इतना दिन से हम बसल कर रही जे हमरा के ना गर्भवती ही आ ई रानी तो गर्भवती है के ता उनका के छोटकी रानी के लड़का रह गेल होवेला। तीनों रानी का कहलखन की तीनों में अपने बतिया लेलखन आ कहलखन की ए सुना ना जी मंझली आ संझली अजी छोटकी गर्भवती हो ता छोटकी गर्भवती है को ता हमनिन के राजा साहेब का लगाई ओकरे के तो लगई था। यहाँ तो छोटकी रानी हलखान महादेव के भाग दे लुकत्री चुगली ना कर हलखान महादेव में भूलाल रहा हलखान। और तीन गो रानी तो महादेव के नामों नहीं जाना हलखान कि कैसे पूजा पाठ हो वह के कुछ ना जाना हलखान। लेकिन अब तो राजा साहेब जब अलखन गुरु भाई बहना था राजा साहेब के तीनों रानी बैठा ललखन बीच में आ तीनों पटी से घेर के का बोले लगलखन ए राजा साहेब सुना ना जड़िया लैलू हल तो हमनिए तीनों पी लिया हल और छोटकी रानी तो ना पीरखन हाथ। और छोटकी रानी उ मंदिलवा में जा हखन जलवा धारे महादेव के उधरे रख के किनको पेट है तोहरा के ही ना पेट है तोहरा जड़ी बूटी कहे कि पीवे निकल की छोटकी रानी त कहाँ से छोटकी रानी के होता गर्भवती रहता जे कह दिलखन गुरु भाई बहना। अब राजा साहेब तो ना सोचलखन ना समझलखन और रानी के मार पीट के भगा दिलखन घर महल से। छोटकी रानी बहुत बहुत कहलखन कि ना राजा साहेब हम जड़िया बूटिया हम पाटी धो के पी ले लिहा, ओही में हम गर्भवती रह गेली हा। हमरा के जड़ी बूटी तो ना दिलखन हल, लेकिन पटिया से रानी दीदी तीनों पीस के पीलखन हल ना, जे हम धो के पी ले ली हा, ओही से हम गर्भवती ही राजा साहेब। अब राजा साहेब तो बात सुना हा खान ना सुनलखन गुरु भाई बहना। उना राजा साहेब सुनलखन त बेचारी जाय लगल खान, रोते कनते बिलखते चल गलखन जंगल आ जंगल में रहे लगल खान। जंगल में रहे लगल खन गुरु भाई बहना ता का हो गल खन कि एक बंदरी हले जंगल में। अब जंगल में बेचारी बंदरी सोच समझ के का करा हले कि बेचारी के नियात है, कोई नहीं देखबैया सुनबैया है, तब एकरा के देखबैया है। तो गुरु भाई बहना जेकरा कोई नहीं देखबैया रहा है आ जेकरा महादेव देखबैया है खा। अब तो हम सब तू कोई कह सको गुरु भाई बहना कोरा के देखते, लेकिन महादेव खुद होके देखा है खान। कहना मैं गुरु भाई बहना की राम रखिए जरा कोई नहीं बिगाड़िए, झूठ लूच के फलना चिन्ना के लंद फंद करे से कुछ न होए गुरु भाई बहना। ऊ तो बेचारी जंगल में रहल खान आ जंगल में रहल खान ता बंदरी बेचारी का करखन की कोई के घर से रोटी लाके, कोई के घर से पानी लाके, पेड़ से फल फ्रूट लाके और रानी के खिलावा हलखन। रानी के खिलावा हलखन गुरु भाई बहना। बंदरी बेचारी बहुत आदमी नियन हलखन जानवर, लेकिन मनुष्य नियन बहुत हुनखा के समझा हलखन कारा हलखन। ई बेचारी छोटकी रानी तो बहुत बंदरी के इज्जत दे हलखन, बहुत इज्जत दे हलखन की बंदरी एगो झोपड़ी तैयारी कर देलक, ओहे झोपड़ी में छोटकी रानी रहे लगल खान। रहते रहते गुरु भाई बहना 9वां महीना होलता रानी के बहुत सुंदर एगो बेटा होल खान, बहुत सुंदर होल खान। ओहे बंदरी सेवा टहल सब कुछ कैलक, कोई के घर से कपड़ा उठा के ले आवाल और ओहे बच्चा के पहनावाल कर हले, कोई के घर से खाना खुराक ले आवाले, कोई के घर से दूध ले आवाले बंदरी आ ला के ओहे पोस पाल कैलकै बंदरी। बंदरी कैलक तब हुनकर माई भी कुछ सोचलखन कि हमहू मांग चांग के लामता हमरो के बात बच्चा पोसल पालन हो बात, एगो हमरा के बेटा इतना सुंदर है जे हमहू तो मंगाम, लेकिन बंदरी नहीं जाय दे हले। ए बहिन तोहरा के हम ला के खिलैबो माई बेटा के, जितना दिन हम रहबो बचबो उतना दिन तोहरा के खिलैबो। हुनकर रानी के तो बेटा धीरे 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 जवान हो गलखन गुरु भाई बहना, 10 साल के हो गलखन। अब कहलखन कि ए माई तू सुना ना, अब हम मांग के लैबो तो हानिन के खिलैबो बैठा के दोनों के। अब माई या बंदरी का कहलखन कि ना बेटा तू मांग के ना लावा, जितना दिन हम बचबो और जितना दिन हम तोहरा के खिलैबो। तब उ लड़का का बोललखन कि ए माई हमरा दोनों के कर्जा सटावल पार लागत, माई के कर्जा बेटा बेटी सटावा है ना सटा, केतनो कलेक्टर DM engineer बन जा है बेटा तो माई कर्जा ना सटा है, माई के माई उतने कर्जा से पोसबे करा है, उतने माई के दूध अनगिनती पियल रहा है कि कितना पिल के जब तब लैली नहीं, जे हमरा से कर्जा ना सटतो तोहरा के, जे अब तू दोनों रहिया हम मांग के तोहरा के खिलैबो। माई के कहलखन कि एगो माई हमरा के खंजरी लादा आ एगो हमरा के तुमड़ी लादा आ एगो बाँस के बसुरी लादा, एहे बजा बजा के हम मांग के आ लैबो तोहरा के आ खिलैबो दोनों के। गुरु भाई बहना कहना में कि दूध से मुँह जरा है तब मट्ठा फूक के पिया है कि एहो का हमरा के ताता लग जात जर जात मुँहा। गुरु भाई बहना रानी सोचलखन की बाट रे हमरा के बेटा जादी जो चल जात राजवा दने मांगेला राजा साहेब दने त तीनों रनिया तो हमर बेटवा के मार देत, हम तो जंगल में इतना गो पोस पाल के कैनू हा। तब कहलखन कि हुनकर बेटा की ए माई अरे तू सोचा है का बोला, हमरा के ला के दे दा हम मांग मांग के आ तो हनी दोनों के खिलाइबो, तोहर कर्जा हमरा की असूल होते तोहरा केतनो करबै। ता कहलखन कि ये बेटा अपन बेचारी रानी दुख कहे लगल खान कि ये बेटा तोहरा के पापा राजा साहेब हा खान, अल्लू गल्लू के हम औरत नाही, हम देश के राजा हा खान जिनखर औरत हम ही। त तोहरा के पापा 4 शादी केलखन हल त चारों से बाल बच्चा ना हो हले, बाबा एगो जड़ी दिलखन हाल, जब जड़िया तोहरा के तीनों सतेली माई पीस के पी गेल खान, हम पाटी धो के पी ली त हमरा के तू रह गला गर्भवती। हमरा मार पीट के लूच झूठ बोल के तीनों रानी हमरा घर से निकलवा दिलखन हा। जे कहलखन तो कहलखन कि दादा, कहलखन कि तुमड़ी दे दा आ खांजड़ी दे दा, बांस के बांसुरी दे दा, हम मांग मांग के न माई ला के खिलेबो तोहरा के। कहलखन ए बेटा एक बात हमरा के यकीन कर लिहा कि 3 दिशा जइहा, एक दिशा मत जइहा। उ दक्षिण वाला दिशा हको जे तोहर पापा के दिशा हको, उ गाँव में मत जइहा। कहलखन कि ठीक है ना जीबो। अब उ ले ललखन खांजड़ी या तुमड़ी या बांसुरी। तब का कहल करखन जब एके दिन में तीनों दिशा बोल के आ गाना गा के लेलखन गुरु भाई बहना। कहलखन कि आ बाजा बाजे खांगारी जी, आ बाजा बाजे तुम्हारे जी, आ बाजा बाजे बासा के बा असोरे आजी, बाजा बाजे खांजारी, बाजा बाजे तुम्हारे जी, बाजा बाजे बासा के बा सूरिया जी, बाजा बाजे बासा के बा सूरिया जी, हमारे ओ पापा जी देशा के राजा बाजी, मामी हनबाना के को अलिया ना जी, गुरु जी मामी की नबाना के को अलिया ना जी, गुरु जी मामी की नबाना के को अलिया ना जी, गुरु जी राजा की ना देसाबा के राजा बाना जी, गुरु जी राजा की ना देसाबा के राजा बाना जी, पापा हमार देसाबा के राजा ना जी, गुरु जी मामी की ना बाना के को इलिया ना जी, गुरु जी हमारे पेटे जांगाल में गायला ना जी, गुरु जी हमारे पेटे जांगाल में भे जायला ना जी, गुरु जी मामी हमारा बाना के को अलिया ना जी। गुरु भाई बहना तीनों दिशा लड़का बुलबुल के आ यही गाना गाते रखन की बाजा बाजे तुमड़ी, आ बाजा बाजे खांजड़ी, आ बाजा बाजे तुमड़ी, आ बाजा बाजे बांस के बांसुरी। राजा साहेब है खान हमर पापा आ मम्मी है खान बन के कोयल मेरा हर हलखना जंगल में हमरा के मम्मी, हम तो ही राजा साहेब के बेटा। यही गाना गागा के गुरु भाई बहना मांग लेलखन तीनों दिशा, मांग के ला के देलखन आ ला के दे देलखन अपन माई के। मन में सोच लेलखन कि यो हम मम्मी से ये बात ना बोलम, अपन हम चल जाम दक्षिण के दिशा में और दक्षिण के दिशा में मांग के ले हम मम्मी से ना अपन बोलम, हम लूच झूठ ना कहम कि हम गेनू हैं झूठ बोल के हम अपन दक्षिण के दिशा चल जाही मंगेला। अभी लड़का दक्षिण के दिशा चल गेल खान बाजा लेके खंजड़ी बसुरी तुमड़ी आ फिर राजा साहेब के दरवाजे पर जाके आ बजावे लगल खान की आ बाजा बाजे खांजाड़ी हो, बाजा बाजे तुम्हारे हो, बाजा बाजे बासा के बा सूर्या ना हो, बाजा बाजे खांगाड़ी हो, बाजा बाजे तुम्हारे हो, बाजा बाजे बासा के बा सूर्या हो, बाजा बाजे बासा के बा सूर्या हो हमारी ओ पापा जी ना कैलाना चारा गो सदिया हो। पापा हमारा देशवा के राजवाना हो रामा, पापा हमारा देशवा के राजवाना जी गुरुजी, पापा हमारा देशवा के राजवाना जी गुरुजी। मम्मी हमारा बाना के को अलिया ना जी गुरुजी, मम्मी हमारा बाना के को अलिया ना जी गुरुजी। हमारे पेटी घर से अगाएला ना जी गुरुजी, हमारी पेटी घर से निकाला लाना जी गुरुजी। आप जाके राजा साहेब के दोहारी पर गुरु भाई बहना ई लड़का ई गाना गावल करा हखन की बाजा बाजे खंजड़ी या बाजा बाजे तुमड़ी या बाजा बाजे बांस के बांसुरी। राजा साहेब चार शादी कैल खान आ मार पीट के घर से हमरा के माई के निकाल दिल खान। आ माई तो हमर बन के कोयली है जे कहल करा खान। जे 400 300 तीनिया सुनलखन गुरु भाई बहना तक का कहल करा खान की ए मंझली ए संझली, अरे लगा छोटकी के बेटबा हाई जे मार पीट के निकाले दिया सब बतिया। तो अपने घरवा में राजा साहेब कहल करा है कि राजा साहेब कैलखन चार गो सदिया आग मार पीट के निकलल खान, ता एहे राजा साहेब ना चार गो सदिया कैलखन हाल आ जे लागा हको कि छोटकी के हको। अरे राजा साहेब सुन जैथान जान जैथान त एकरा के राख लेथान। ऐसन करा ना मंजली संजली कि एकरा के घरवा में बोला के बंद कर दबू तरुआ के। गुरु भाई बहना का कैलखन को पुतरू के बोला लेलखान अब बोला के घर में बंद करके ताला लॉक कर दलखन। ताला लॉक कर दलखन गुरु भाई बहना ता अब उ बेचारी हुनकर माई रानी हखन जी छिटर पटर में प्राण होल करे कि बाप रे बाप 2 रोज 3 रोज हो गए। लगा है कि दक्षिण के दिशा में चल गए राजा साहेब के घर में और तीनों रनिया हमरा सौतीनिया मार के बेटवा के हमर बीक देत का करूं। बेचारी अपन बंदरी के लेके अपन घर के पिछुती में आ गेल खान। आ गेल खान ता फिन ई बुतरू घर में बंद कैले अखन ता गाना गा रहल खान फिन की आ बाजा बाजे खांगारे जे बाजा बाजे तमारे जे बाजा बाजे बासा के बा सूरिया जी बाजा बाजे बासा के बा सूरिया जी गुरुजी। पापा कैलाना चाराइना सादे जे गुरुजी, पापा कैलाना चारा गोही सादे जे गुरुजी। पापा देसाबा के राजा जे गुरुजी, मामी के मारी खरीदी अभागौलन जी गुरुजी। मामी के मारी खरी के भागौलन जी गुरुजी। मम्मिया के बना के को ले जे गुरुजी, मम्मिया को बना के को लिया जी। गुरु भाई बहना बेचारी पछुती में बैठल हखान रानी छोटकी अब कहल कर हखन की बाट रे हमर बेटवा के घरवा में बंद कर देलक, तीनों रनिया मिल के मार देलक, हम जानता हमरो मार देत। बगल में महादेव के मंदिर हले जहाँ पर जाके आ बंदरी रनिया महादेव से दया मांगे लगल आ कहे लगल गुरु भाई बहना की हे महादेव कतना दया करा, कुछ ना मांगे हो महादेव, हम तो राजा साहेब के औरत हली अजे हमरा तो घर से मार खरीद के भगा दलखना खदेर दलखान। आ खदेरला के बाद में जे बेटा एगो हलो हाथ गोड़ जेहो बेटा आ के महादेव अया घर में बंद कैले हो। अब बेटा कतो गाना गावल कर हके आवाज जा रहा है बेचारी के। अब बंदरी महादेव से दया करल कर है कि हे महादेव ई बेचारी के दया कर देहो, आ दया कर दो महादेव, बेटा एगो है बहुत एकरा के मेहनत से हम सेवा संस्कार के लिए हा, सेवा बहुत एकरा के लिए मेहनत से दूसरा के घर से नौका चोरा के एकरा के भोजन लल्ला के खिलेली पिलेली, आज एक बेटा घर में आके बांध है। महादेव छोटकी रानी के पूजा से बहुत प्रसन्न हो गल खान, कहलखन का कि हमर देल बेटा है, जे बेटा एकर संकट में रहता है एकरा के बेटा के हम जायम देखे। गुरु भाई बहना शिव गुरु तो अपना महादेव अपना जोगी के रूप धारण कैलखान, एक झोली उठेलखान और चल गेलखान राजा साहेब ही, राजा साहेब ही चल गेलखान। गुरु भाई बहना ता राजा साहेब से भिक्षा मांगे लखन, बेटा दे दो भिक्षा, बेटा दे दो बेटा भिक्षा। रानी तो बड़की अलखान लेके भिक्षा आ कहलखन कि ला बाबा भिक्षा, कहलखन ना ना बांझ से हम भिक्षा ना लेही, दूसरा कोई से दे लाबा भिक्षा। अब वो राजा साहेब के दे के भर थारी चावल ले ले हखान आ कहे गेलखन कि राजा साहेब जाना एगो बाबा इलखुन हा साधु बाबा जे ना हमरा से भिक्षा ले हखान, कहा खन कहा कि बांझी से ना भिक्षा लेही। अब तो राजा साहेब आके बैठल खान अब बाबा के देख के रोवे लगल खान, कहलखन कि ए बेटा तू काहे ला रोवा हका। कहलखन कि बाबा हमरा के 4 शादी होलो हा, इतना दुनिया भर के धन संपत्ति हको, ना हमरा के एगो बेटा हो ना हमरा के एगो बेटी हो, तब बाबा हमरा ला धान बेकार है ना बाबा, जान रहा था त दुनिया भर के आई धान है तो हमरा बेकार ना है बाबा, जान से ना उबती हल लेकिन धान से उबल ही बाबा कि धान हमार बेटा बेटी रहा था दुनिया के 10 गो 20 गो, तो हमरा के 4 रानी हलखन ता हमरा के धान कितना भोगे वाला रहथन हल, लेकिन हमरा एको गो नहीं हको बाबा, कुछ ना हको, ना बेटे हो ना बेटिए हो। कहलखन कि तोहरा के हाव बेटा, तोहरा के संतान हाव कि ना बाबा हमरा के ना संतान हो। अरे हाव बेटा तोहरा के संतान, अरे तोहर घरवा में बुतरू के आवाज आवा है। कहलखन बाबा हमरा ही बुतरू के आवाज कहाँ से तू आवे है बाबा, ना है बाबा संतान हमरा एको गो बाल बच्चा नहीं है, बच्चा के आवाज हमरा ही से कहाँ है। तो कहलखन ये बेटा हमरा साथे साथे तू चल तब तोहरा के बतैबो। कहलखन बाबा की चल बेटा। अब राजा साहेब जौरे उठाल खान आ उठ के आ जौरे गेल खान। जब जौरे गेल खान गुरु भाई बहना ता घर में तो लौकल है ताला लौकल है। कहलखन कि राजा साहेब के की खोलावाई कमारी रानी से तीनों से, तो रानी के खोले कहलखन तो रानी तीनों कोई न खोलल खान। राजा साहिब बहुत बलजोरी से ताला खोलबैल खान। जब खोलल खान तब बुतरू तो गाना गाइते गाइते आ 3 दिन के भूखल रहल गुरु भाई बहना, बुतरू तो बेहोश होके पड़ल है, वो बुतरू तो बेहोश होके पड़ल है गुरु भाई बहना ता। अब कहल करा अखन बाबा की बेटा यहे तोहरा के हो, यहे तोरा धन दौलत यह तोहरा के बेटा हो। कहलखन कि आई बाबा हमरा कौन सा बुत ही बुतरुआ के बाबा कि हमर बेटा है। कहलखन कि ए बेटा तोर बेटा है जे साबुती बुतरुए तोहरा के बता देतो। बाबा अपन झोली से निकाल के राख भभूति लगा देलखन, दया बरसा देलखन गुरु भाई बहना। अब पानी मुंह पर छिड़क देलखन, अब मुंह पर जब पानी छिड़क देलखन गुरु भाई बहना तब बच्चा उठ के हर हर महादेव करके बैठ गेल। आ कहलक कि बाबा इतना तू कहाँ से अला बाबा, भीड़ भड़क्का लगेला बाबा, मम्मी तू कहाँ से अला। तब कहलखन बाबा की ए बेटा तोहरा के देह में दुख तकलीफ हको ये सब तू बोल के बतिया दा, कह दा बेटा। तब वो लड़का बैठ के का सारंगी बजावा खाना बोला खन गुरु भाई बहना कि बाजा बाजे खांगाड़ी हो, बाजा बाजे तुम्हारी हो, आ बाजा बाजे बासा के बासुरिया ना हो, बाजा बाजे बासा के बासुरिया ना हो, गुरुजी पापा कैल आखिना दे साबा के राजा बाना जी, गुरुजी पापा कैला ना चारा गोभी। या जे गुरुजी पापा कैलन चारा गोबी या जी गुरुजी मामी के मारी खरी खादेरी भागौलाना जी गुरुजी ममिया कै बाना के को ओलिया ना जी गुरुजी ममिया को बाना के को ओलिया ना जी। गुरु भाई बहना कहल करा खन लड़का फिन कि बाजा बजे खंजड़ी आ बाजा बजे तुमड़ी आ बाजा बजे बांस के बसुरी आ राजा साहेब तो कैलखन हमरा पापा हखन जे 4 गो शादी, लेकिन हमरा के मम्मी के मार खदेर के भगा दिलखन हा और वन में कोयली बन के रह रहल करा खान। हम तो देश के राजा के बेटा हलूँ आ जे हमर के मम्मी के कोयली बना के रखले हखन। अब राजा साहेब बेटा के अपन पकड़ के गला लगा लेलखन गुरु भाई बहना, आ गला लगा के आ छोटकी रानी के गोड़ पर गिर गेलखन आ गिर गेलखन गुरु भाई बहना। ता कहलखन कि हमरा के गलती हो गलो गुरु भाई बहना। तब राजा साहेब उठ के आ दोनों रानी के दू दू थाप गाल में दे के आ घर से भगा दिलखन। दोनों रानी के घर से दू दू थाप दे के भगा दिलखन। तब कहल जाए गुरु भाई बहना कि दूसरा ला गड्ढा ना खोदा, गड्ढा में अपने गिर जेबा, दूसरा के देख के जारा माराना। प्रभु जी महादेव से विनती करबै, दया करबै, मंगबै कि महादेव हमरा के दया करिहा। तब महादेव देवे में अंधार ना करथन, देर करथन गुरु भाई बहना, लेकिन अंधार ना करे वाला हखान। काहे कि 3 लोग के महादेव मालिक हखान, 3 लोग के महादेव मालिक हखिन। तो एक दिन न एक दिन दया करना है। महादेव से विनती करते रहबे तो एक दिन न एक दिन गुरु भाई बहना महादेव दया करबे करथा। बहुत दयालु हखन महादेव, बहुत दया करथा। 3 लोग के मालिक हखन गुरु भाई बहना। पूजा करभू, दया मांगभू, एक दिन न एक दिन महादेव दया देना ही देना है। महादेव महादेव बहुत दयालु हखन। तब गुरु भाई बहना मेरा कथा अच्छा लगे था वीडियो के लाइक कर दिया और चैनल के सब्सक्राइब कर दिया और कमेंट में हर हर महादेव लिख दिया। हर हर महादेव, घर घर महादेव।